हेलो पूजा, काय करत हस? खेत गे हस धान नींदे? हमन नी जावन ओ, जानत हव तो जीजा कतक पढ़े लिखे हे तेला, एमा ले ओमा करे हे हा। ले भाई, रखत हंव, तो जीजा आगे ऑफिस ला। ए, आगे जी। ले बैठ, बैठ, तोर बर मैं खाना लात हंव। हाँ जी, कतका दिन ला आने के बूता कर करके दिन ला चलाबे तैं हा? सही कहत हस जी, इसने बूता कर करके तो हमन भुथियारेच हो जाबो कहूँ कस लागत हे। हाँ, तेकर ले तैं कछु नौकरी कर ले ना जी। मोर लाइक नौकरी नइ बने जी। काबर नइ बने तोर लाइक नौकरी? ओते कुन तो पढ़े लिखे हस तैं हा। पांचवी पढ़े हंव। मतलब तैं मोला झूठ बोल के मांगे हस। भाई, ओती गोठ बात ला छोड़, अउ दिन ला कइसे चलाबो तेकर बारे में सोच। भाई के तैं एको ठा बढ़िया सही दुकान खोल ले। सही कहत हस जी तैं हा, लेकिन एको ठा बढ़िया सही मुहूर्त देख के दुकान ला खोले बर लागही ना। हाँ ले ठीक हे, त तैं अच्छा सही मुहूर्त खोज ले, ओकर बाद मोला तैं हा देख के बताबे। कइसे, का सोचे हस जी? सोचे तो मस्त हंव जी, सुनबे त खुश हो जाबे तैं हा। सही में? हाँ। का सोचे हस त? मैं सोचे हंव कि कृष्ण जन्माष्टमी के दिन ही हमन अपन दुकान के शुभारंभ ल करतेन करके। सही तो सोचे हस जी। हाँ, बढ़िया तो सोचे हंव, लेकिन थोकन एक ठा प्रॉब्लम आथे जी। प्रॉब्लम? का प्रॉब्लम हे, ओला मैं चुटकी में खतम कर दिहां। मोर जरा दुकान खोले बर पइसा नइ हे। बचपन में काम करत रहे जी, अभी तो फुस पर गे हे। लेकिन मोर जगह एक ठा उपाय हे। का उपाय हे? हमर मम्मी मन ना शेयर बैंक से पइसा लेथे अउ ओही पइसा से धंधा पानी चालू करथे ओमन। सही में जी? हाँ। त ओकर बर का का करे बर लागथे? रा, मैं मोर मम्मी जग फोन लगात हंव। हाँ। लेकिन ओमन तो फोन नइ चलावय जी। मैं जात हंव, खुद पूछ के आहूं। हाँ, जा। कइसे हो जी, शेयर बैंक से पइसा लहां कहत रहे? लहां तो कहत हंव जी, लेकिन हर हफ्ता पइसा पटाए बर लागही। त हर हफ्ता पइसा पटाबे, त हर दिन पइसा तो पाबे। ओइच तो डर लागत हे जी। ओइच डर लागत हे? कइसे ओइच डर लागत तोला? हर हफ्ता जतका कमाबे नहीं, ततका ल पटाए बर लाग जाही कके। दई मोर कच्छु नहीं बाँचा का रे। तैं जान जी उसना ला, उसना से फांदा में फंसबे, तैं समझबे, हमन नहीं जानन। अपनेच फांदा में फंसवाए बर घाते हे, अउ तैं जान कहत हस तैं हा। ले, ले, ले भाई के चुप, जाथन जीजा जगह फोन करके पइसा मांग लहां, दू चार मुंह पइसा के मदद हो जाही हाल। ठीक तो कहत हस जी तैं हा, जा अभी मांग लेबे, तेकर बाद तहां ले ना मैं ह ओला लू मिस के दे दहां पइसा ला। हाँ। ठीक है। हाँ दीदी, का हाल चाल हे वो? अच्छा अच्छा, जीजा के हाल चाल बिगड़े हे। काकर हाल चाल बिगड़े हे जी? तोर साढ़ू के। का होगे साढ़ू ल त जी? कछु नहीं हे जी, भई के बाद में बताहाँ, तैं समझस नहीं अभी। हाँ वो साढ़ू ह मोर भई समान ए, अउ ओकर हाल चाल बिगड़े हे, त हमन नी समझबो त कोन समझही? तोर डेढ़ सास नवा ड्रेसिंग लहाँ कहत। त ले देवय ना, त का होत हे? 15,000 कहत हे। त 15,000 के रहय कि 20,000 के रहय, ओमा हाल चाल बिगड़े वाली का बात हे भई? दे साढ़ू जगह मोला बात करा। एल धर। हेलो। का होगे जी? तोर कइसे हाल चाल बिगड़त हे? मोरे जगह उधारी में 15,000 मांगत हे। मोर बाई ह भारी होशियार हे वो, तैं का जानबे? कछु भी कहिबे ना करे बर, तेला करबेच नी करे वो, मोरेच जग करवाथे ना। हाँ जी, काले तो हे का कृष्ण जन्माष्टमी? हाँ, काले तो हे, लेकिन का होगे? कुछु नहीं होय जी, ओ कल दुकान के उद्घाटन करबो ना, त उपास रइहाँ का? उपास में का का करे बर लागथे, तेला जानथस? ओकरे बर त तोरे जगह पूछिया कहत हाँ, का का लागथे कहिके। ओकर बर बहुत कुछ लागथे जी। हाँ, त बता ना, का का लागही तेला? देख, सबसे पहिली तो सुबह जल्दी उठना हे। हाँ। तेकर बाद तहाँ ले मस्त नहा खोर के पति के पैर छूना हे। काकर पति के? भई के ददा, मैं तोला नइ समझाय सकंव। रहन दे, तैं उपास रहता कि नइ रह, मैं नइ जानंव। एला का होगे रे? झन बताना, मैं यूट्यूब से देख के सीख जहाँ। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा हे आप मन ला हमन के वीडियो पसंद आइस होही। अब वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक कर दहा, शेयर कर दहा। और जो चैनल में नया हो ते सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। हाँ संगवारी हो, अब वीडियो अच्छा लगिस होही ना त ढेर सारा कमेंट कर दहा मस्त। त चला संगवारी हो, फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।